एक सरदार जी कुएं में पड़ गया, तले तै रुक्के मारे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" म्हारे आला बुजुर्ग सुणे दूर ए तै, बिना ही देखे नै बोल्या, "कौन है भाई, कौन है भाई?" तले तै आवाज आई, "अस्सी हैं यार।" म्हारे आले नै सोचे, बहुत घणे पड़ रहे हैं भाई। बोल्या, "कौन है भाई?" बोल्या, "अस्सी हैं यार।" ओ कुएं में झांक के बोल्या, नै बोल्या, "वाह भाई वाह, एक दो तै काढ दूं, 80-80 भी लिकड़्या करें।" वो एक इब या करवा चौथ गई ना, हुई ओड़ बात। हुई ओड़ बताऊं, कदी न्यू बण्या रै चुटकले। एक बूढ़े धोरै बैठ कर एक नया नया ब्याह होया नै बोल्या, "ताऊ, एक इसी चीज बता, आज करवा चौथ है, तेरी बहुड़िया ताईं पहरा दूं, जो उसने आज ताईं ना पहरी हो।" न्यू बोल्या, "भाई, गूठी पहरा दे।" न्यू बोल्या, "ना ताऊ, गूठी तो पहरी है।" बोल्या, "भाई, चुटकी पहरा दे।" बोल्या, "ना ताऊ, चुटकी भी पहरी है।" "और भाई, माला पहरा दे।" बोल्या, "ना ताऊ, माला भी पहरी है। इसी चीज बता जो उसने आज ताईं नहीं पहरी।" ताऊ छुटता ही नै बोल्या, "बताऊं बेटा, इसी चीज बताणी ना जो आज ताईं नहीं पहरी?" बोल्या, "हाँ।" बोल्या, "बताऊं बेटा?" बोल्या, "हाँ।" "मेरा कच्छा पहरा दे।" बोल्या, "आइडियो को।" ओ की मात्रा लावांगे। उनके समझ में बात नहीं आती। वो म्हारे एक मास्टर लाग गया न्यू ऊपरली धरती में। मैं बोल्या, "रे सुणा, किसा टाइम पास हो रहा है?" बोल्या, "पंडित जी, दोहरी खुबात हो रही है, इसकी बेबे के दे दूं मैं।" के? बोल्या, "एक बात न्यू कह समझाणा पड़ा उनते मैं के, बच्चों, डॉग मीन कुत्ता।" बोल्या, "कोई रिएक्शन नहीं मिलता, मुंह कान्या लखाए जा हैं।" मैं फेर बोल्या, "न्यू कहणी पड़े है, कुत्ता मीन कुत्तो।" जब बोल्या समझ में आवे उनके। ये भाषा का फर्क है, समझ में बात ना आवे। वो एक ऊपरली, देखो परमात्मा ने कितने जीव बनाए हैं, सब अलग अलग हैं, सबकी शक्ल अलग अलग, किसी का शक्ल नहीं मिलती, थोड़ा बहुत फर्क जरूर पाओगा। बेरा ना फोटो धर रहा किसा बन लिया और नहीं बनाना। पर सरदार जो हैं, सरदार के डाढ़ी आए पाछे अर पगड़ी धरे पाछे सारे एक से लागे हैं। समझ में ना आवे, यो नत्था सिंह है, फलाणा जोरा सिंह है, कौन है? वो न्यू एक ऊपरली धरती की सरदारां के ब्याही गई। सरदारां के ब्याह दी, एक हफ्ता हो गया आई ने, समझ में ना आवे, रोज टेस्ट बदले। बड़ी परेशान हुई। एक हफ्ता हो लिया, जब तंग होके अपनी सासू तै नै बोली, "यार, इन म्ह तै मेरे आलो कुणसो है?" बोली, "अक हाँ, मैं न्यू बूझूं हूँ, एक हफ्ता हो लिया, दिमाग खराब हो रहा है।" के? "अक इन म्ह तै मेरे आलो कुणसो है?" न्यू बोली, "बेटी, एक हफ्ते में छक ली, मन्ने 40 साल हो लिया, आज ताईं ना बेरा लाग लिया मेरे आलो कुणसो है।" तो भाई न्यू नहीं बेरा लाग लिया, ये अंगड़ाई क्या के मारे। बैठ जाओ, ये बैठ जाओ, सारे भाई बैठ जाओ, आप अपने सारा होके। थोड़ा ये कैथल नरवाना साइड में सादगी सी है वहां एक, उनका खाखी बोथा, खाखी साफा, धोला कुर्ता, बोलचाल का इसा काम है। म्हारे उड़े ऊपर ने ऊ की मात्रा तो जैसे कायदे में नहीं हो, ऊ की मात्रा हम कित्ते नहीं लाते। नू कहेंगे सुनार की दुकान आगे लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के। थोड़ा सा एरिया में फर्क है, लेकिन वो एक फरमाइश थी, भाई ने कही थी, बोला जरूर बताइए। नरवाण कैथल साइड का एक माणस रोहतक आ गया, बढ़िया एरिया। अड्डे पे एक चाय की दुकान, उस पे चला गया। अर जाते ने बोल्या, आ भाई। अर या म्हारी आ भाई इसी है, चाहे कित्ते का आदमी हो, उसके कान खड़े हो जाएंगे, असली बांगरू है, सारा दिन स्वाद देगा। ने बोल्या, हाँ, आ जा भाई। ने बोल्या, भाई। बोल्या, हाँ। बोल्या, चाय बनाए करे? ने बोल्या, बोला, और मोड़ बनाया करूं, दुकान दिखती नहीं तन्ने? बोला, भाई, जे चा बनावे तो फिर न्यू बता, तू दूध क्यां का ले रहा है? न्यू बोला, खसम म्हैस का है। बोला, भाई, जब म्हैस का है तो फिर बना दे भी एक कोप। उसने चा बना दी, चा दे दी, चा लेके हाथ में, बोला, भाई, बोला, किमे खाण का भी ले रहा है? हाँ, बोला, सै। बोला, के के है? न्यू बोला, फैन है, मट्ठी है, बर्फी है, गाजर पाक है, मटर है, बालूशाही है, बोल के लेगा? थोथा मुंह करके न्यू बोला, भाई, बोला, हाँ, बोला, मरमुंडा नहीं ले रहा, बोला, तू? अच्छा, छोर चला, छिड्डी से लिया टोक। न्यू बोला, भाई, मरमुंडा तो ना है? बोला, मरमुंडा नहीं? बोला, ना। फिर म्हारे कानी एक कोड वर्ड है, वो फंसा ओड़ै लाया करो ने। बोला, मरमुंडा नहीं? बोला, ना। बोला, सोरे फिर के गधी दुकान, बोला, तेरी? बोला, ताला है? हाँ, बोला, ताला तो है। बोला, मार दे। यार, बड़ा खतरनाक आदमी। न्यू बोला, अरे तू कितरा आगरे? जींद कैथल रोड पर गाम है किठाणा। पड़दा न्यू बोला, मैं तो, बोला, खिठाणे रहे करूं। अर बोला, जब कोई खिठाणे तो रहे करे, थारा जिला कुणसा लागे है? बोला, भाई, जिले जाले का तो हमने बेरा नहीं, बाकी म्हारी कैद तो कैथल होए करे, बोला। अपने दादा धोरै बैठा और न्यून तो उनका मास्टर आ गया। उसका दादा न्यू कहण लग गया, बेटे, लुक ले, तन्ने 5 दिन हो गए स्कूल में जाए, थारा मास्टर आवे है, देखते ही मारेगा। न्यू बोला, दादा, मैं तो कोन्या लुकूं, लुकणा तो तन्ने पड़ेगा। न्यू बोला, वाह भाई वाह, स्कूल में तो नहीं जा रहा, लुकणा मन्ने पड़ेगा। बोले, हाँ दादा। बोला, क्यों? बोला, दादा, बात इसी है, मैं तो 13 दिन की छुट्टी लेके आ रहा हूँ, मेरा दादा मर लिया। इतने खतरनाक बालक हो रहे। आइए, आपके बीच में मैडम रचना।